जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह अब्बड़ धूमधाम ले छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली ला धूमधाम से मनावत हे, ओकर रैली निकालत हे। यहाँ के दीदी मन ह अब्बड़ सुग्घर सुग्घर हरियर के लुगरा पहिने हे, गहना पहिने हे। आओ बात करथन दीदी मन ले। स्टॉप करना। जय जोहार। जय जोहार दीदी। जय जोहार। छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली ला आप मन बहुत धूमधाम से मनावत हो, का का तैयारी करे हो? ए दे, पूजा पाठ के करे हन। अउ इतना सुंदर सुंदर पहनावा हे, लुगरा हे, तेकर बारे में दू ठन शब्द बताओ। हरा हरा लुगरा हे, अउ भर भर के चूड़ी हे, करधन हे, रुपया हे। छत्तीसगढ़ के महतारी के ही तो सब गहना जेवर हे। त हरेली तो काली हवे, 17 तारीख के पहली मनावत हो आप मन, ऐसे काबर? हरेली के दिन सब अपन अपन घर में त्योहार मनाथे, त ये जश्न ल मनाए बर पहली से तैयारी करे ल पड़थे। त अब सब देखी, आज के जनरेशन मन ह त अउ तैयारी करी, ओकर सेती पहली दिन, अउ छुट्टी के दिन हे आज, त छुट्टी के दिन सब समय दे पाथे, एकर वजह से आज निकाले गे हे। त का का रोटी पीठा बनाए हो घर में अउ? अउ रोटी पीठा कल बनाबो, आज अब रैली से आबो ना, ठेठरी, खुरमी, गुलगुल भजिया, जैसे अपन छत्तीसगढ़ के जतका रोटी ततका सब ला बनाबो। आप पहिने हो ते गहना मन ला काय काय किथे, कनिक बताओ ना एकर बारे में। ये रुपया हे, अउ ये कड़ा, नहीं, ककनी, अउ ये सुर्रा, सुर्रा कथे। सूता, सूता कथे। नहीं, सुर्रा, सुर्रा, ये सुर्रा। अच्छा, अब ये करधन हे। हाँ, ये ककनी, ये करधन, ये दे। हरा हरा चूड़ी, हरा लाल के चूड़ी। हरा हरा चूड़ी पहिने हन। करो आप मन। हमन यही सेक्टर 2 से। हमन धनोरा के। अच्छा, अउ कोनो कुछ बताहू? एक जगह इकट्ठा हुआ सब छत्तीसगढ़ बहिनी मन ह, सब समिति हमर गंगा जमुना सरस्वती के समिति हे, सब इकट्ठा हुआ। ए बहुमन डान पे काय कर? कहीं बताओ, अभी के जनरेशन हो आप मन, कुछ कहीं बताओ। अभी के जनरेशन, अभी के संस्कृति दीदी, ये जो रैली निकलत ना, हमर लोग लइका के जानकारी बर हरे, ऐसे कोई नहीं जानही। लेकिन भूपेश काका ह बताइस ना हरेली के छुट्टी दे के कि हरेली का, हरेली होथे का, इसे कहिके, है ना? तो वैसने हमरो लोग लइका मन रैली म आबो दीदी, तब समझही का हरे का नो हरे। गाड़ा बइला देखही, अभी पंथी नृत्य अउ बहुत सारा आयोजन हे, सब ला देखही, तभे हमर लइका मन ह सीखही अउ हमर संस्कृति ल उही मन आगे लेगही अभी के पीढ़ी मन, है ना? बहुत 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 धन्यवाद दीदी। पहली हरेली छुट्टी नहीं मिलत रहिस हे, अब मिलत हे, सरकार ह हरेली के छुट्टी देथे, तेमे का कहू? ये हरेली के छुट्टी उही त एकदम खुशी हे दीदी, तभे त हमन आज एला एंजॉय करत हन, काली हमर घर में एंजॉय करबो। अभी के लइका मन तो अइसन पहनावा वो पहिने बर शरमाथे, आप मन पहिने हो त? हमन तो हमर लइका मन ला सिखाए हन दीदी, जैसे हमन पहिने हन तैसने हमर बच्चा मन बर तको हम लेके रखे हन। अउ हमन ला तो ये खुशी हे कि हमर ये जो हमर ये ग्रुप हे ना, ते हमन सुआ नृत्य तको करथन दीदी। अब बहुत सारा प्रोग्राम हमन दे चुके हन। अच्छा। अउ ये सब अच्छा, मतलब अच्छा लगथे कि एक दिन कम से कम हमला हमर संस्कृति ला आगे बढ़ाए बर एक मौका मिलत हे अउ हम ओम शामिल होत हन के। शहर मन में संस्कृति तो धीरे धीरे लुप्त होवत हे, है ना? ओला बढ़ावा देवत। ओला बढ़ावा देथन दीदी। जी। अउ आप मन के आभार हे भाई कि आप मन हमन ला, हमर से थोड़ा राय मशवरा लेत हो, तो अच्छा बात हे हमर मन में। चलो, धन्यवाद। आपके माध्यम से दूसरा ल भी पता चली हमर संस्कृति के बारे में। सास बहू मिल के करथन। हाँ। का नाम है दीदी आपके? मोर ममता बेलचंदन। मोर बिनेश्वरी देशमुख। मंजू साहू। मैं अंजू साहू। चंद्रलेखा साहू। नीता साहू। मैं डिस्ट्रिक्ट कोर्ट दुर्ग में एडवोकेट भी हूँ। ए दे, रहना हूँ बच्चे हैं। सुषमा सोरी। संध्या साहू। चलो, धन्यवाद दीदी, बहुत बहुत आप मन के। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत हे। हमन अभी उपस्थित हन भिलाई में, जो हरेली तिहार मनाए जात हे। हमर यहाँ, हमर साथ में उपस्थित हे छत्तीसगढ़ क्रांति सेना के सदस्य भैया। जय जोहार भैया। अभी जैसे भैया, अभी क्रांति सेना ह अभी ये छठवां बसर हरे, हरेली तिहार मनात हे। पहली अउ अभी में का अंतर देखे ल मिलत आप ला? देखो, एक छत्तीसगढ़िया मन के भावना ला व्यक्त करे बर जोन ए प्रयास करे गे रिहिस हवय कि आप अपन घर में, घर के भीतरी में तिहार ला मनात हव, तो हमर जोन व्यापकता हे, वो ह कोनो ला दिखय नहीं, तो वो व्यापकता ला दिखाए बर एक बाहिर में निकल के, चौक चौराहा में, सड़क में निकल के छत्तीसगढ़िया क्रांति सेना तिहार ला मनाए के शुरुआत करे हे। तो आप देखव, ये छठवां बछर में ये भीड़ ला देखव, आज अद्भुत भीड़ आप ला दिखत होही। बिल्कुल, बिल्कुल। छत्तीसगढ़िया मन स्वमेव अपन आप ले होके, ये भीड़ ला कोनो पैसा दे के नहीं बुलाए गे, ना कोनो तरह कोई लालच नहीं दे गे हवय। ये अपन संस्कृति ला जनवाए बर आए हे ये भीड़ ह। ये अपन भीतर के जोन छत्तीसगढ़ियापन हे, तेला उजागर करे बर जोन हे ये भीड़ आए हवय, अउ ये बताए बर आए हे कि हमर प्रदेश के पहली तिहार जोन हे हरेली, वो हरेली का होथे, हरेली में का करथन, ये भीड़ बताए बर काफी हे कि आज छत्तीसगढ़िया जोन हे जागृत छत्तीसगढ़िया हो गया हवय। भैया, अभी छत्तीसगढ़ियावाद ला राजनीतिक पार्टी मन कॉपी करत हे, काबर कि ये अंतस के बात हरे, त एमा का बोलहू आप? बिल्कुल कॉपी करत हे का, कॉपी करके कांग्रेस ह सत्ता में आ गे भाई। हाँ, सही बात हे, सही बात। कॉपी करके अभी बीजेपी एकर कॉपी करत हे अभी। बिल्कुल, अब बीजेपी जोन हे देखिस हे कि हवा कति बोहावत हे, धार कति हे, धार छत्तीसगढ़ियावाद डहार हे। सही बात हे, हाँ। वो धार कोती बोहाए के चालू करे हे, लेकिन सब ला पता हे, छत्तीसगढ़िया मन जानत हे कि कोन असल छत्तीसगढ़िया हे अउ कोन नकल छत्तीसगढ़िया हे। तो हमन ला अउ हमर छत्तीसगढ़ के सबो जनमानस मन ला, हमर भाई बंध मन ला ये पता हे कि असल छत्तीसगढ़िया कोन हे अउ नकल छत्तीसगढ़िया कोन हे। ये हरेली बर त पूरा जनता मन ला आप का संदेश दुहू? हरेली के सबसे पहिली तो मैं अकतहा जोहार करत हौं सबो झन ला। हरेली जौन हमर तिहार हे, खेती बाड़ी ले फुरसत होए के, नांगर बखर ला धो धा के पूजा करे के तिहार हे। ये हमर पुरखा मन शुरू से मनावत आवत हे भाई। आज ये तिहार ला हमन ये बताए बर बीच चौराहा में मना के शुरू करे हन कि छत्तीसगढ़िया स्वाभिमान जौन हे, छत्तीसगढ़िया अस्तित्व जौन हे, नंदाए नहीं हे, ना नंदावय घलो नहीं। ये अउ बाढ़ही, अउ कइसे बाढ़ही, आप देखव, पहिली बछर, दूसर बछर, अउ आज छठवां बछर, आप देखव, गजबजावत हे सबो डहार ह। तो ये छत्तीसगढ़िया मन के स्वमेव ले, अपन आत्मा के भीतरी ले जौन आवाज हे, वो निकल के आज जौन भिलाई में बगर गे। तो आज भिलाई में बगरे हे, काल ये पूरा छत्तीसगढ़ में बगरही। अउ आप देखहू, मैं आप ला विश्वास दिलावत हूँ, अवइया बेरा छत्तीसगढ़िया मन के, अवइया बेरा राष्ट्रीय राजनीतिक दल मन छत्तीसगढ़ ले साफ होने वाला हे। अवइया बेरा जौन हे छत्तीसगढ़िया लइका मन के छत्तीसगढ़ में राज करे के बेरा होही। भैया, आप ला हरेली के बहुत बहुत बधाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप ला घलो बहुत जोहार। का कहू जनता ला? छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के पहिली तिहार हरेली के आप सब मन ला जबर बधाई देवत हौं। अउ साथ साथ ये कहना चाहत हौं कि हमर नंदावत संस्कृति ला उजागर करे के इही बूता छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत आवत हे अउ लगातार करत रही। अउ सब झन ला जो है आज जबर हरेली रैली के कार्यक्रम के बेरा म सब झन ला बहुत बहुत बधाई देवत हौं। अउ आने वाला समय म सब लइका मन जाने कि अपन संस्कृति ला, अपन पुरखा ला का होथे, अउ मिलजुल करके सब छत्तीसगढ़िया समाज एक हो करके आगू आवे अउ सब अपन जो है पुरखा, देवी देवता, तीज त्योहार, तरिया नदिया ला बचाए के काम जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे, ओकर संग देवय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कौन गाँव ला हो भैया? मैं दुर्ग बोरछी के रहवइया हूँ। जिला कार्यालय हमन प्रभारी हन, जिला शहर ला संभालथन। हाँ, हाँ। जिला के जम्मो पूरा रैली ला कार्यक्रम हमन स्थापित करथन। छत्तीसगढ़ी जम्मो सांस्कृतिक कार्यक्रम ला हमन यहाँ मनाते आथन छत्तीसगढ़ क्रांति सेना के माध्यम ले। हाँ। मैं सुनील बंजारे, आपके अपना सबला, जम्मो भाई बहिनी मन ला, सबो झन ला, छत्तीसगढ़ के जम्मो सगा मन ला मैं हा गाड़ा गाड़ा झारा झारा नेवता देत हूँ पहली त्योहार हरेली के। अउ बहुत खुशी है, बहुत हर्ष उल्लास है कि हमन भिलाई दुर्ग जैसे शहर में बड़े बड़े स्तर में हमन हरेली के आयोजन लगातार हमन करते आत हन छत्तीसगढ़ के क्रांति सेना के बैनर तले में। ये हमन ला बहुत खुशी की बात है। हमर क्रांति सेनानी भाई मन हसदेव जंगल ला लेकर के आंदोलन करिस हे। हमर कम 15-16 सेनानी भाई मन, हमर प्रदेश अध्यक्ष हमर अमित भाई, बड़े भैया हमर अमित बघेल जी भी अंदर रहिस हे। जतना भी सबके स्वागत अउ सम्मान करथन, जेन अपन खुद के भुइयां माटी बर खुद लड़िस हे, तेकर बर बहुत बहुत आभार करथन। अउ जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला हमन कहना चाहबो, जात पात के करो बिदाई। हमन सबो हिंदू हरन अउ सबो हम छत्तीसगढ़ के रहवइया हरन अउ जात पात के बिदाई करो अउ सबो झन छत्तीसगढ़िया ल मानो, जात पात ला छोड़ो, सबो झन हम छत्तीसगढ़िया हरन, है ना। ये अतना मान लेबो, ते दिन हमर जीत होही, तब हम सबो चीज हमन ह अच्छा तरीका से तौर तरीका कर पाबो, तब जाके अपन सांस्कृतिक, अपन कल्चर, अपन हर चीज ला बचा के रख पाबो। बस अतना, धन्यवाद हूँ सबो झन ला। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे लागत हे आके? बहुत सुग्घर, मन ह पूरा गदगद हो गए हे, पूरा तन बदन मन गदगद हो गए हे। कौन गाँव वाला हो? छत्तीसगढ़ मय, छत्तीसगढ़िया मय हो गए पूरा छत्तीसगढ़। भिलाई के हरो का? मैं इहें भिलाई के हूँ। अभी कतना संख्या में उपस्थित होए होही अभी? कम से कम 5-6 लाख संख्या हे छत्तीसगढ़िया में। हाँ, नहीं, यहाँ पे कतना संख्या में उपस्थित होए होही अभी? एमे कम से कम 2 से 2.5 लाख, 4 लाख तक हे संख्या, अनुमानित नहीं की। का कहू जनता ला हरेली तिहार में? का बोले? हरेली तिहार में का संदेश दूहू जनता ला? हरेली तिहार में संदेश देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला ये परदेसिया मन लूटे हे, अब ओकर अचरा ला, ओकर पौरी ला अब सजाए के काम करबो, छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला सजाए के काम करबो। अब छत्तीसगढ़िया मन ला जात पात ले दूर होके एक होना हे, छत्तीसगढ़िया बनना हे, तब छत्तीसगढ़ के उद्धार पाही। ये राजनीतिक राष्ट्रीय दल मन हमन के शोषण करे हे। भाजपा 15 साल शोषण करिस, कांग्रेस 5 साल शोषण करिस, लगातार हमन शोषण होत जात हन। अब छत्तीसगढ़िया मन एक होके एक जगह सकला के करी लाड़ू कस बंधा के एक जगह अपन दुख पीरा ल गोठियाना चाहत। अब छत्तीसगढ़ एक होना चाहत हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार भैया।